नमस्कार दर्शक बंधु मु प्रदीप आपण मानक स्वागत करुच्ची आजिर आउ एक नुआ भिडियो तो दर्शक बंधु आपण माने समस्ते जानिथिबे गत 2 दिन तले राज्य सरकार तरफ सीएम किसान योजनार सहायता राशि चाषी बैंक अकाउंट को डीबीटी माध्यम प्रदान करा जायतिला। तेणु जो कृषक भाई और भौणी माने सीएम किसान योजना रे रजिस्ट्रेशन पूर्वर करथिले एवं नुआ करी भी जदि आवेदन करथिले तो सेमानक मध्यरु 51 लाख रु ऊर्ध्व हिताधिकारी सीएम किसान योजनार सहायता राशि पाइचंती एवं गत काली जो मानकर टंका आसी नथिला प्राय समस्तଙ୍କର टंका जाकी आसी जाइची। यारी मध्यरे आपण मानक जदि पूर्वरु सीएम किसान योजनार टंका मिलुथिला बा आपण माने नुआ करी सीएम किसान योजना रे आवेदन करथिले किंतु वर्तमान सुधा आपण मानकु सीएम किसान योजनार टंका आसी नाही ताले आसंतु जानिबा कोन सबु कारण पई आपण माने सीएम किसान लो एई किस्तीटी पाइले नहीं एवं आपण मानकु आउ से टंका मिलिबो कि नहीं आसंतु से विषय रे संपूर्ण डिटेल्स जानिबा। ता पूर्वरु जदि चैनल को प्रथम दर विजिट करचंती वीडियो को लाइक करिवे, चैनल को सब्सक्राइब करबा सहित पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करी ऑल ले सेट कर देबे। तो देखंतु सीएम किसान योजना रे क्षुद्र नाममात्र चाषी एवं भूमिहीन परिवार रो जो कृषक भाई भौणी माने पूर्वरु आवेदन करथिले एवं सेमानकर वर्तमान सीएम किसान योजनार टंका आसी जाइछि। तो तारी मध्य बहुत जन हिताधिकारी रही जाइछंती विशेषकर जो माने नुआ करी आवेदन करथिले एवं सेमानकर डिस्ट्रिक्ट लेवल पेंडिंग बा स्टेट लेवल पेंडिंग थिला वर्तमान सेमानकु सीएम किसान योजनार टंका मिलिला नाही। तो जदि आपण माने पूर्वरु सीएम किसान योजनार टंका पाउथिले एवं गत काली सुधा आपण मानकु सीएम किसान योजनार टंका आसी नाही ताले आपण मानकु आजि आउ टंका आसीबो नाही। ऑलरेडी देखंतु 2 दिन बीती जाइछि जो मानकर टंका आसी नथिला प्राय आपण मानकर समस्तଙ୍କ टंका गत काली बैंक अकाउंट को जाकी संध्या सुधा आसी जाइछि। तो जदि आपण मानकर टंका आसी नाही तो कोन सब कारणरू आपण मानकर टंका आसी नाही आसंतु से विषय डिटेल्स जानिबा। सर्वप्रथम देखंतु विशेष करी बहुत सारा कमेंट रहउतिला जे आमे पूर्वरु सीएम किसान योजना रे टंका पाउथलु किंतु वर्तमान सीएम किसान योजना रे टंका कोन पई मिलला नाही। तो तारी भितर बहुत जन हिताधिकारी रही जो माने कि भूमिहीन बा लैंडलेस रे आवेदन करचंती एवं लैंडलेस रो जो नियम रही बा भूमिहीन चाषी मानक पई सीएम किसान योजना रो जो गाइडलाइन रही सेतिर आपण मानकु 12,500 टंका केवल मिली थाए एवं जो माने भी ऑलरेडी 12,500 टंका पाई जाइचंती सेमानकु आ सीएम किसान योजना रो टंका मिलिबो नहीं। एटा आपण माने भल से जानिबा दरकार कारण बहुत सारा कन्फ्यूजन आपण मानक मन रे रहउची जेहेतु सीएम किसान ले प्रत्येक वर्ष 2टी किस्ती रे टंका मिलुची एवं जो माने क्षुद्र नाममात्र चाषी अछंती से माने टंका 2 थर पाउचंती किंतु भूमिहीन रे जो माने भी आवेदन करचंती सेमानकर टंका मिली पारु नाही। एटा हला तार रीजन सरकार भूमिहीन परिवार रो जो चाषी और भाई भौणी माने रहिचंती सेमानकु 12,500 टंका देई सारला परे बा जदी से माने 12,500 पाई जाइचंती ताले एबे आउ सेमानकु टंका मिलु नाही। एटा गला भूमिहीन परिवारक पई। तो जदि आपण माने पूर्वरु बहुत जन हिताधिकारी रहिचंती जे भूल रे तांकर चाष जमी अछि किंतु 12,500 पाइबा लक्ष्य रे भूमिहीन रे आवेदन कर दैचंती तो सेही सब कृषक भाई भौणी मानकर जाकी वर्तमान टंका पाइबा पई हेले तांकु भूमिहीन रु जाकी एसएमएफ जबा स्मॉल एंड मार्जिनल फार्मर रे कन्वर्ट करिया पई पड़िबो। तेणु यहाँ मध्य हेई पारुची वर्तमान कृषक ओडिशा रे प्रथमे रजिस्ट्रेशन करदेबे तापर आपण माने सीएम किसान ले आवेदन कले आपण माने यार परवर्ती किस्ती ठारू सीएम किसान लो टंका पाई परिबे। तो जदि आपण मानकर सेमिति प्रॉब्लम अछि तो निहाती डिस्क्रिप्शन ले मु यार वीडियो मध्य देई देबी केमिति आपण माने लैंडलेस रु बा भूमिहीन रु केमिति क्षुद्र नाममात्र चाषी हेई परिबे। एटा गला जो माने भूमिहीन चाषी टंका पाई नांदी तार रीजन या सहित बहुत जन हिताधिकारी रही जाइचंती जो माने पूर्व थर टंका पाइचंती किंतु एथरो तांकर टंका मिले ना। यार मध्य बहुत सारा कारण रही देखो जितेबाला आपण माने रजिस्ट्रेशन करथिले बा टंका आपण माने पाइथिले तापरे आपण माने जितेबाला स्टेटस चेक करथिले से समय आपनकर गोटे ऑप्शन आस्थिला लेकिंग ऑफ मैंडेटरी पैरामीटर। तो से लेकिंग ऑफ मैंडेटरी पैरामीटर जो मानकर आसीथिला सेमानकु टंका जाकी आसी नाही को मानकु ना सेमानके जदी रीअप्लाई करिचंती ताले सेमानकु टंका आसी एवं आपण माने जदी रीअप्लाई करिनांती ताले से रीअप्लाई जो माने करनथिले तांकर टंका जाकी आसी नाही एवं सेमानकु पुरुणा किस्ती परे आजिर जो किस्तीटी बा गत 2 दिन तले जो किस्ती मिलला से टंका पाइले नाही। तो यार परवर्ती किस्ती जतेबेले 2026
ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟାରେ ମିଳିବ ସେ ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ପେଣ୍ଡିଂ କିସ୍ତି ମିଳିଯିବ, ସେଥିରେ କୌଣସି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣଙ୍କର ଲେକିଂ ଅଫ୍ ମାଣ୍ଡାଟୋରି ପାରାମିଟର ଥିଲା ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ତାକୁ ଠିକ୍ କରିପାରିବେ ଏବଂ ଆପଣମାନେ ପୁଣି ଥରେ ତାକୁ ରିଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ଏଇଟା ଗଲା। ଆଉ ଗୋଟେ ରହିଛି, ବହୁ ଜଣଙ୍କର କମେଣ୍ଟ ଥିଲା ଯେ ଆମର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଲେବୁଲ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା ବା ଷ୍ଟେଟ୍ ଲେବୁଲ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା, ଟଙ୍କା ଆସିନାହିଁ। ତାର ମଧ୍ୟ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ଏଠି ଦେଖାଉଛି। ବହୁତ ଜଣ ହିତାଧିକାରୀ ଯେଉଁମାନେ ନୂଆ କରି ଆବେଦନ କରିଥିଲେ ଏବଂ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଲେବୁଲ୍ କଲେକ୍ଟର ଲେବୁଲ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା ସେମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଟଙ୍କା ଆସିଛି। ତ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଠି ଆମର ଜଣେ ଟେଲିଗ୍ରାମରେ ଯାହାକି ଭାଇ ମେସେଜ କରିଥିଲେ, ଦେଖନ୍ତୁ ତାଙ୍କର ଷ୍ଟେଟ୍ ଲେବୁଲ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା ଏବଂ ଟଙ୍କା ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଯାଇକି 2000 ଟଙ୍କା ଆସିଛି। ତେଣୁ ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଟଙ୍କା ଯାଇକି ଆକାଉଣ୍ଟକୁ ଆସୁଛି, ସେଥିରେ କୌଣସି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନଙ୍କର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା ବା ବ୍ଲକ ଲେବୁଲ୍ର ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା ସେମାନେ ଯାହାକି ଟଙ୍କା ପାଇନାହାନ୍ତି। ଏବଂ ଯଦି ବି ଆପଣମାନଙ୍କର ଟଙ୍କା ଆସିନାହିଁ, ଯେଉଁମାନେ ବି କହୁଛନ୍ତି ଯେ ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ଥିଲା ଏବଂ ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇନାହିଁ ତେଣୁ ତା ପାଇଁ ଟଙ୍କା ଆସିନାହିଁ, କିନ୍ତୁ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଯାହାକି ହିତାଧିକାରୀ ଯେଉଁମାନଙ୍କ ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା ଟଙ୍କା ଯାଇକି ଆସିଯାଇଛି, ସମସ୍ତେ ମଧ୍ୟ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ଯାଇକି ଗ୍ରୁପ୍ରେ ମଧ୍ୟ ମୋ ସହିତ ସେୟାର କରିଥିଲେ। ତେଣୁ ଯଦି ବି ଆପଣମାନଙ୍କ ଟଙ୍କା ଆସିନାହିଁ ତାର ମେନ୍ ରିଜନ୍ ଆପଣମାନଙ୍କର ଡିବିଟିରେ କିଛି ନା କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ରହିଛି। ତେଣୁ ସେ ଡିବିଟି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କର ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥାଇ ମଧ୍ୟ ଯେମିତିକି ସମସ୍ତଙ୍କର ଟଙ୍କା ଆସିଲା ଆପଣମାନଙ୍କର ଟଙ୍କା ଆସିଲା ନାହିଁ। ତେଣୁ ଯାହା ବି ହେଉ ଟଙ୍କା ତ ଅଲରେଡ଼ି ସମସ୍ତଙ୍କର ଆସିଯାଇଛି ଯେଉଁମାନେ ପାଇବା କଥା। ତେଣୁ ସରକାର କେତେ ଜଣଙ୍କୁ କାଟିଛନ୍ତି ବା କେତେ ଜଣ ବାଦ ପଡ଼ିଲେ, ଯେମିତିକି ପିଏମ୍ କିଷାନରେ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନଙ୍କର ଟଙ୍କା ଆସୁଥିଲା କିନ୍ତୁ ତାପରେ ମଧ୍ୟ ବହୁ ଜଣଙ୍କର ଯାହାକି ଏଥର ଟଙ୍କା ଆସିଲା ନାହିଁ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ତାଙ୍କର ବିଭିନ୍ନ କାରଣ ପାଇଁ ରିଜେକ୍ଟ ହେଇଥିଲା। ତ ଯେତେବେଳେ ଷ୍ଟାଟସ୍ ବର୍ତ୍ତମାନ ତ ସ୍ଥିତି ଆପଣମାନେ ଚେକ୍ କରିପାରୁନାହାନ୍ତି, ଅପଡ଼େଟ୍ ହେଇନାହିଁ। ତ ଆଉ 2 ଦିନ ଆପଣମାନେ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ, ଯାଇକି ଆପଣମାନଙ୍କର ଷ୍ଟାଟସ୍ ଅପଡେଟ୍ ହେଲା ପରେ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ ଯେ ଆପଣଙ୍କର କେଉଁ କାରଣ ପାଇଁ ଟଙ୍କା ଆସିଲା ନାହିଁ ବା ଆପଣମାନଙ୍କ ରିଜେକ୍ଟ ହେଇଗଲା କି, ଏହିସବୁ କାରଣ ଆପଣମାନଙ୍କର ନିହାତି ଜଣାଥିବ। ଏହା ସହିତ ବହୁ ଜଣଙ୍କର ମଧ୍ୟ ଟଙ୍କା ଆସିଥିବ କିନ୍ତୁ କେଉଁ ବ୍ୟାଙ୍କକୁ ଟଙ୍କା ଯାଇଥିବ ସେମାନେ ଜାଣିପାରିନାହାନ୍ତି। ତ ସେସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣମାନେ ଥରେ ନିଜର ଡିବିଟି ସେଇଟା ଚେକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଯେ କେଉଁ ବ୍ୟାଙ୍କରେ ଆପଣମାନଙ୍କର ଡିବିଟି ଆକ୍ଟିଭ୍ ଅଛି। ତେଣୁ ସେଇ ଆକାଉଣ୍ଟକୁ ମଧ୍ୟ ବହୁ ଜଣଙ୍କର ଟଙ୍କା ପଳାଇ ଯାଇଥିବ ଯେଉଁମାନେ କି ଜାଣିପାରୁନଥିବେ। ଏବଂ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ମେସେଜ୍ ମଧ୍ୟ ଆସିନାହିଁ ତାହେଲେ ସେ ବିଷୟରେ ମୁଁ ଅଲରେଡ଼ି କହିସାରିଛି, ଆପଣମାନେ ମିସ୍ କଲ୍ ବ୍ୟାଙ୍କିଂର ସୁବିଧା ନେଇପାରିବେ। ତ ଯେକୌଣସି ବ୍ୟାଙ୍କର ମିସ୍ କଲ୍ ବ୍ୟାଙ୍କିଂ ବା SMS ବ୍ୟାଙ୍କିଂ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନେ ନିଜର ଯାହାକି ଆକାଉଣ୍ଟ ଚେକ୍ କରିପାରିବେ। ତେଣୁ ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ CM କିଷାନ ଯୋଜନାରେ ଯଦି ପୂର୍ବରୁ ଟଙ୍କା ପାଉଥିଲେ ତାହେଲେ ଏଥର ମଧ୍ୟ ଟଙ୍କା ପାଇଥିବେ ଏବଂ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ଟଙ୍କା ପାଇବେ। ଏହା ସହିତ ଆପଣମାନଙ୍କୁ ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓ ଗତକାଲି ଛାଡ଼ିଥିଲି ଯେ CM କିଷାନ ଯୋଜନାର ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କ ପରିବାରର ପିଲାଙ୍କ ପାଠପଢ଼ା ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ କୃଷି ବିଦ୍ୟାନିଧି ଯୋଜନାରେ ଯାହାକି ସହାୟତା ମିଳୁଛି। ତ ଯଦି ଆପଣମାନେ ସେ ସ୍କିମ୍ ବିଷୟରେ ଡିଟେଲ୍ସ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ସେ ଭିଡ଼ିଓର ଲିଙ୍କ୍ ଅଛି, ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ। ଏବଂ ଏହି ସ୍କଲାରସିପ୍ ଖୁବ୍ ଜଲ୍ଦି ଆରମ୍ଭ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆପଣମାନଙ୍କ ପିଲାମାନଙ୍କର ହାୟର ଷ୍ଟଡି ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ବର୍ଷିକ 60,000 ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସହାୟତା ମିଳିପାରିବ। ତେଣୁ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଏବଂ ଆପଣମାନେ CM କିଷାନ ଯୋଜନାର ଟଙ୍କା ପାଇଛନ୍ତି କି ନାହିଁ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣାଇବେ। ଧନ୍ୟବାଦ।